आपण मैंने जानिथिबे गरम बहुत जोरे हेलाणी तो सेथिपाई मु आज भाबिली टिके खरा बेले तरबुज जूस बने नेबी आ अधिक फ्रिज पानी पीवा द्वारा ठंडा मध्य होउची तो आमे अधिक फ्रिज पानी न पीवा ही भलो मु तो मझरे जो गरम पड़िला बहुत फ्रिज पानी पी देची बोली ठंडा हो छाडुनी सेथिपाई आज मु घरे तरबुज जूस बनेबी बोली आनीतिली भाई कहला दे मजी मु गोटे स्टाइल ले बने मु कहली ठीक अछि से आ तरबुज तो चोपा को काटिला नाही सेइथिरु बाहर करला तापर मु चीनी आइस देई तो ग्राइंड करनेली तापर ताको भलो बे छाणी नेली एबे सेतिरे आनिकी छाणी नेली से तरबुज चोपा भितर ताको से काटी केमते डिजाइन बने देछि एबे टिके बीट लूण आ चाट मसला पके नेली तापर टिके पुदीना पत्र पके देली बस रेडी हे गला हमर तरबुज जूस एबे पीवा आ खरा बेल को एन्जॉय करबा आ टेंशन भी किछि नबानी जेमति कि हम देह खराब होबो फ्रिज रु आनिकी पीबा सेमति भी टेंशन नाही।